अब बान हेलावे के पड़ी कर लखा जगावे के पड़ी यही तरह सगर गावेला आ केहू तरफ हाथ ना छोड़ेला। हेलो यहाँ के कोकिल कंठ लता मंगेशकर के बहन संग हमारा प्रोग्राम तनी मारो फर्स्ट बारी करे इनका बाई का दवाई हम करता नहीं तारा बाई का दवाई हम तुरंत अब अभी हमारे चुनू बाबा ने पेश किए क्या रखले बाड़ू पाव भर हिलौले बाड़ू गाँव दुनिया जहाँ है हाउ है तगालावा बाबा हाउ है त्रिशूलवा ढुका ले बड़े यही तरह वो जंगल में गदहा रहत रहे आ एगो बाघ रहत रहे आ गदहवा बाघवा में झगड़ा हो गई। गदहवा कहे कि घास के रंग करिया होला आ बाघवा कहे कि घास के रंग हरियर होला। यही बात पर झगड़ा करत करत जंगल के राजा शेर के यहाँ गइल सब। जंगल के राजा शेर पूछले कि बहस काथी के भइल बा। बाघवा कहलस कि महाराज रवत राजा हई हई गदहवा कहता कि घास के रंग करिया होला हम कहतनी कि घास के रंग हरियर होला रौरा फैसला करी। जंगल के राजा कहले कि हम फैसला कर दे बाकी ओकरा खातिर 1 साल के सजा तो हम लोग के भोगे के पड़ी। दोनों जना तैयार हो गइल। शेर कहले कि मैं गदहा के बात सही बा घास के रंग करिए होला एकरा खातिर बाघ तारा के 1 साल खातिर सजा दिहल जाता जेल में खटब। अब जंगल के राजा रहले तो बात मान नहीं के बा 1 साल बाघ जब सजा काट के अइले तो जंगल के राजा शेर से पूछले के महाराज ई रउआ जानत रहनी है कि घास के रंग हरियरे होला तब रउआ गदहा कर से काहे बोलबी 1 साल का हम सजा खट के बतानी। शेर कहले कि हम एक खातिर तो के सजा नहीं देले कि घास के रंग कैसन होला हम एक खातिर तो के सजा देले बानी कुत्ते एगो बाघ हो के एगो गदहा के मुंह लगल ओई में नाटुर गदहा जोरे गदहा ओहो में जंगली गदहा तू एगो बाघ हो के गदहा के मुंह लगल है ऐसे तारा के हम 1 साल का सजा देले रहनी। देखो कह जाला न हाथी मरियो जाई हाथी मर के गिर जाई तो बहु गदहा के दाम से ऊंचे ऊपर चाहे ठीक ई जहां तू भाषण देत रह न ए जो सब गौनी हारे बैठल बा जो रीली दिखाओ तारा अब तहारा सोचा हम अपन आवाज पर रेती मारवाई हम गंगा जी में डूब के मर ना जाते। हेलो जितना पहले का लौंडा रहले मैं ब्यास हो गइल। हां जी जितना लौंडा रहले मैं ब्यास हो गइल। अच्छा है ना चाहे खातिर आइल बलो हमनी के गमछा से स्वागत भइल है ए लोग के स्टॉल से स्वागत भइल है। अच्छा गुड्डू भाई हे लोग के इंजन पर लोग खुश ना होई त तारा ही डिक्की डोलाला पर लोग खुश हो जाए। हेलो हेलो आई हो तू ही मेरा बाबा रहती बताई सुमिरनो में जंगली ब्यास आज वो यो आम सीधा ना खाला लो हाउ जोन चोपवा करला वो तरी ना खाला लो जे तरी बानरा खाला सन उल्टा क के ओही बनावन के परछाई पड़ल बा उनका का कहि हम तारा से। अच्छा ठीक बा होत होई देखल होई तो दिखाई तो कुकुर आदमी के काट सकता अब आदमी कुकुर के काटे लगी तो फिर आदमी या कुकुर में अंतर का रह जाए गलती नहीं तनी भजन में नहीं लगाओ ना भजन करबो हाय दतवा कहियो टूट जाई गलिया पचक जाई ओ दिन कहाई कि कह हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे
हे गोभी देवी जब ले हम गावत तनी गाड़ी में चल जाए ना तो कब हमारा उल्टी हो जी कोनो ठीक नहीं। अरे महाराज दतवा जो दिन लोगों को कहे कि हले लाम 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 हले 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 कितना हले गाना बजाना करो बजाना गाना बजाना में अंतर बा। देहाती मार्केट में बाणे हम नाचिले केहू कहि दी कि हम नाचिले आ तारा लेखा कितना लौंडा आइले आ गइले। तुम कल भी हमारी नजर में लौंडा ही थे आज भी हो और कल भी रहोगे। तनिया तारा का रुपया दे लिया का है इ नचनिया होई एगो नाचे वाला का रुपया दे देली है हमरा से पैसा ले ले बतू हैं तारा के नोच कम नहीं दे सको नोच के कहबहू ना इनका ले बढ़िया बाकी भाबा एक कली बाबा कि कल खारदारी रहत बेला हो उड़सी जाई मेला चिरा कि कल खारदारी रहत बेला हो उड़सी जाई मेला चिरा कल खरदारी रहते बेला हो उड़स जाई मेला चिरे आठिया पठवा जानी भेला हो आठिया पठवा जानी भेला हो। गायकी से आह निकले के चाहिए वाह निकले के चाहिए रोंगटा खड़ा हो जाए के चाहिए आ तू गाय की करता रह तू गाय गोरु लखा गरम बाड़ो तारा के साढ़ भैंसा से पाल धरावे के पड़े करकराहट करता रहे ऐसा नहीं जना के भोला बाबा के लिंक पे बैठा तू करकहट कइले बा महाराज तू गीत संगीत न खगावत अरे मर्द तनी धरती चिन्ह ई जंगल ना हो माई के मंदिर में कोई बड़ा में हेंग का कोई ले बड़े आठिया पठवा चली ठेला हो उड़सी जाई मेला चिरई आठिया पठवा चली ठेला हो उड़सी जाई मेला चिरई उड़स जाई मेला चिरई बड़े भाग मानुष तन पावा मानुष के तन बड़ी भाग से मिलेला गुड्डू भाई आ मानुष के तन भी पाके आ तू कुकुर लेखा बर्ताव करत रहो ये अच्छा नहीं खेला गो। अरे ऐसा के लो ना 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 तू कुत्ता बाड़ो तू कुत्ता बाड़ो अंतर इतने बा कि पालतू कुत्ता के गर्दन में पाटा पहनावल जाला तारा गर्दन में भाई खाली पाटा नहीं खे अगर तारा गर्दन में पाटा पहना दिया जाओ तो तारा में आ कुत्ता में कोनो अंतर नहीं खे। जियो जी डाक डाक में आदमी है रमेश भैया के भी गौनई गुड्डू भाई दे ही छोरला से नाव जमेला दे छोरला से गौनई ना गवा गौनई गावला से गवाला ऐसा नहीं जाके मंदिर में पुजरे से मारे बाबा लगे एहिरा के फरिया में राम नाम धन बा पार करे वाली नैया के यही में जबान पार करे वाली नैया के यही में जबान नाम के लादी लादा ठेला हो राम नाम के लादी लादा ठेला हो उड़सी जाई मेला चिरई राम नाम के लादी लादा ठेला हो उड़सी जाई मेला चिरई
रुपया पुरस्कार हमारा सोनू प्रीतम भैया। ए प्रेम स्नेह दुलार के जीवन हम ऋणी रहो, ए परिवार के हम ऋणी रहो। ऐसा परिवार में गुड्डू जीरो वाइल बने जोन पूरा परिवार संगीतमय हो। और रवा जब जवा आके कहते नु कि हई बिंजू के रीड खत्म हो गई तो हमरा दीपक भैया लाज लागे लागल है कि अब हम का कह। तार आवाज सुनो ना, हमरा के यहाँ के निमन किन्नर जी तारले निमन गा दिलो। किन्नर जी तारले निमन भरत के आवाज बा, हमारा जिला के भरत बहुत अच्छा नृतंगना। आ तारले निमन गा दिया भरत बे हाउ गोपाल हो बधाई वाला जोन गावे। हेलो हेलो ए बोका दात हे गोभी देवी गोभी देवी तू गाड़ी यही तर रोज गावेलो आ तर केहू कलर ना धरेला। अरे खत्म बा हो। हृदय विशाल नाम हिया राम राम, हृदय विशाल नाम हिया राम राम। हृदय विशाल नाम हियरा मेरा को अमानुष्य न पावे खाती भारा फेर भाग, मानुष्य न पावे खाती भारा फेर भाग। गुरु की यहाँ बन जा जाके चला हो, गुरु की हम बन जा जाके चला हो, उड़स जाई मेला चिरई। गुरु की हम बन जा जाके चला हो, उड़स जाई मेला चिरई। अभी बड़ भाई हमारा खेसारी लाल यादव जी के परम शिष्य हमारा महेश लाल भाई बहुत ही सुंदर लोकगीत गायक हमार भाई हैं, हमरा के पुरस्कार दिले बने। हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा भाई। का करो परले